ଆଉ ଦିନରେ ଶଶିକଳା ଛାଇ ବି ମୋ ଉପରେ ପଡେନି। ଏ ବୋଉ, ମୁଁ ଯେତେବେଳେ ଶଶିକଳାର ହାତ ଧରି ବାହାରିଛି, ମିଲନ ସାନ ବୋଉ ତା ଗୋରୁ ଏଇଭଳି ପିଟିଲେ ସରିଲାନି। ସେମାନଙ୍କର ମୁଁ ଶଶିକଳାକୁ ଛଡେଇ ଆଣିଲି। ମୁଁ କଥା ଦଉଛି ବୋଉ, ଏଥର ଶଶିକଳା ଯେତେ ମାଡ଼ ଖାଇଲେନି ମୁଁ ତାକୁ ଜମା ଅଟକେଇବିନି କି ଜମା ଛୁଇଁବିନି, ଜମା ଛୁଇଁବିନି। गोटे झीटे बाप घर छाड़ी शाशु घर को आसे स्वामी सहित सुखरे घर संसार करने स्वामी कांदे हे डेंगुरा बजे स्वर्गद्वार जीवा गोटे झीर दंभ कहले बाप घरे बापा माँ को बुझाए आ शाशु घरे स्वामी किंतु मु तो जन्म दुखिनी बाप घरे मोर कहीं ना जो दिन आपण को पुअर हाथ धरी घर को आसिली आपण को देखी देला पर मते चिंती